లీడర్స్ న్యూస్ కి స్వాగతం రాజంపేట మండలం పరిధిలోని కొలువైన గణనాథలు అన్నమయ్య జిల్లా రాజంపేట మండల పరిధిలో వినాయక చవితి పండుగను పురస్కరించుకుని భక్తులు అనేక గణనాథులను ఏర్పాటు చేశారు ఈ సందర్భంగా ఏర్పాటు చేసిన గణనాథులకు భక్తి స్థితులతో పూజలు నిర్వహిస్తున్నారు ఈ పూజలలో భక్తులు విరివిగా పాల్గొని తీర్థ ప్రసాదాలు స్వీకరించి స్వామి అనుగ్రహం కృపా కటాక్షాలు పొంది భక్తి పరవశిస్తున్నారు भद्रम् गण्डेभिः शृणुजामदेवाः भद्रम् स्थिरैरङ्गै स्थिरैरङ्गैस्तुष्टुभागुम्सस्तनोभिः यशेव देवहितै यदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्तिः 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 ॐ लम् नमस्ते गणपतरे त्वमेव प्रत्यक्षम् तमसि त्वमेव केवलम् कर्तासि त्वमेव केवलम् धत्तासि त्वमेव केवलम् हत्तासि त्वमेव सर्वम् खल्विदम् ब्रह्मासि त्वम् साक्षादात्मासि नित्यम् रतम् वच्मि सत्यम् वच्मि अवत्वम् माम् अववक्तारम् अवस्रोतारम् अवधातारम् अवधाता